अरे, अरे, मारी बात सुणो माँ, थे चिंता क्यों करो हो? तो मैं हूँ ने, मैं थांकी पूरी सेवा कर देऊँ, है ना? थे कोई बात की चिंता मत करो, थे तो बस आ जाओ। अरे काल परसों क्यों माँ, थे तो आज मारी बात मानो, अबार ही पहली गाड़ी पकड़ री आ जाओ थे तो। मैं थांके वास्ते जूस, दूध, फ्रूट सब कुछ मंगा राखूं। देखजो, 10-15 दिन के मायने थे तो बिल्कुल ठीक हो जाओ, थांकी सब कमजोरी दूर हो जाई। थे आओ तो सही। अच्छा, तो आपकी माँ ने 10-15 दिन के वास्ते अठे बुला री है। मैं रोज सुबह थांके वास्ते बिदाम वालो दूध बनाऊं। रोज बिदाम को दूध, मतलब घर को बजट बिगाड़ी। और एके कनू मौसमी को पूरो कट्टो नका देऊं, दिन में तीन टाइम मौसमी को जूस निकाल और पाऊं थाने, कमजोरी तो इयां भाग जाई। तीन टाइम मौसमी को जूस, घर को दिवालो निकालेगी देराणी। थे निश्चिंत रहो, थे मारी माँ हो, मैं थांकी सेवा कोनी करूँ की? थे तो बस आ जाओ। नहीं, नहीं, अगर इकी माँ अठे आएगी तो मारो तो सगळो गड़बड़ हो जाई, हैं? इकी माँ के लार लार पछी इकी कणे बेना आई, कणे इका भाई आई, कणे कोई आई, सारो दिन घर के मायने चाय चुई रही जकी अलग, गांव के मायने मारा माँ और भाई परेशान हुई जका अलग। नहीं, नहीं, किया ही कर मना करनो ही पड़ी। हाँ माँ, बस थे तैयारी करो और गाड़ी के मायने बैठ जाओ, मैं एने सामी भेज देऊँ थांके स्टेशन लेबा के वास्ते, ठीक है? पहली गाड़ी पकड़ लीजो। हाँ, गाड़ी में बैठ फोन करो मने, ठीक है? अरे आयगा थे? मैं तो आयोड़ो ही हूँ। मैं थांके चाय बनाऊं, थे जल्दी सी चाय पी लो और पछी इयां करो, स्टेशन जाओ, आज माँ आ री है। मैं कठे ही कोनी जाऊं। अरे क्यों? पहली बात तो आ कि माँ ने अबार अठे बुलाबा की जरूरत ही कोनी। मन्ने पूछ्या बिना थाने कोई चीज की पंचायती करबा की जरूरत ही कठे है? पहली मन्ने पूछणो तो चाहिए कि मैं बुलाबो चाहूं भी हूं कि कोनी चाहूं। हैं? हैं हाँ की मत करो, चुपचाप फोन करो और मना कर दो कि अबार अठे कोनी आणो। अरे पर क्यों? माँ ने बेजा ही कमजोरी महसूस हो री है, डॉक्टर बढ़िया खुराक खाबा को कियो है, और थाने तो ध्यान ही है गांवा के मायने बठे कठे चोखी खुराक मिली, ई वास्ते अठे बुलाई हूँ मैं। मने की कोनी सुणनो, मैं अठे कोई धर्मशाला या अस्पताल खोल रखी हूँ कि जको सगळा ने ताकत की खुराक खवाऊं? है बिदाम, मौसमी को जूस, दूध, इयां ही आवे फोकट में ही। मना कर दो। ओ नो! घर को बजट बिगाड़नो है यान की चीजां कर। थाने कमजोरी लागे ना, अपने आप बेका बेटा मत ही बेने पवा दे, खवा दे। मने मतलब कोनी, मना कर दो। देखो, मने लागे थाने कोई गलतफहमी होगी, पहली थे मारी पूरी बात सुणो। गांव के मायने किसी खुराक की चीजां मिले कोनी, सब मिले ताकत की चीजां, सब खा ले पी ले, सब जाणे ज्यादा, बुलाबा की जरूरत कोनी, फोन करो, मना करो। अरे थे बहुत जल्दबाजी के मायने फैसलो ले रहे हो, मारी बात तो मन्ने के सुणनो ही तो कोनी, अबार के अबार फोन लगाओ और केवो अठे कोनी आणो। मारी बात तो सुणो एक। जल्दबाजी, धीमीबाजी थे मने मत सिखाओ, थे तो चुपचाप फोन लगा मना करो, अबार को अबार मारे सामने। अरे एक बार सुण तो लेता। फोन लगाओ, फोन लगाओ। हाँ, मना करो, फोन लगा मना करो। जियां थांकी मर्जी। हेलो माँ, ए केवे कि अबार मम्मी ने मना कर दे अठे आबा हूँ, तो थे अबार अठे मत आजो अबे। ओ नो! अब माँ मने तो काई ठा क्यों मना करे, ए की ए जाणे है। मैं तो देखो थाने बुलावो भी चावे ही और थांकी सेवा भी करबो चावे ही, पर अब थांको बेटो खुद ही मना करे तो माँ काई करूँ? अब देख लो माँ, बहू तो थाने बुलावे ही, पर थांको बेटो खुद ही मना कर दियो है, तो काल ने बहू ने दोष मत दीजो कि बहू कोनी आबा दी, ठीक है ना? बाकी थांको बेटो जाणे थे जाणो। रखूं माँ, कर दियो मना। थे इयां कियां कियो थांको बेटो मना करे? हाँ, तो थे थांकी माँ का बेटा ही तो हो। आ कुण की माँ ही? कुण की काई, थांकी माँ ही। मारी माँ ही? अब मार कनू सेवा कराबा के वास्ते मारी माँ तो आवे कोनी, थांकी माँ ही आई, सामी दिखे हो तो। अब बताओ भला, हैं, इयान का भी कोई बेटा हुए, जका खुद की माँ ने खुद के घरे आबा हूँ ही मना कर देवे? पछे दुनिया केवे के बहुआं खराब है। अब बहू तो बुलावे ही सेवा करबा के वास्ते, पर बेटो खुद ही कोनी आबा दी। अब मैं काई करूं? अरे, मने पहले क्यों कोनी बतायो कि मारी माँ को फोन है? अरे, बताबो तो चावे ही, थे सुणो ही तो कोनी। इतनी जल्दबाजी रेवे थाने तो फैसलो लेबा की। मैं केवूं थांकी मारी बात सुणो, मारी बात सुणो, थे सुणो ही कोनी, मैं काई करूं? अब मैं तो कर दियो मना। हे भगवान, ओ मैं काई कर दियो? जल्दबाजी के मायने म्हारी खुद की माँ ने ही अठे आबा हूँ मना कर दियो। अब माँ तो सामने मिली जणा। अरे हाँ भाई साहब, ये तो घरे ही है। सुनो जी, भाई साहब कह रिया कि थांको फोन कोनी लाग रियो। हाँ, वो स्विच ऑफ हुगो, ई वास्ते चार्ज में लगायो हूँ। ओ, ल्यो तो भाई साहब फोन पर है, बात करबो चावे थांकू। काई बात करनी है? अरे बेने थोड़ा पैसा की जरूरत है, तो थांकनू मांगे, भेज दो आगा, जरूरत है बेने। ल्यो। लागे म्हारा बडोड़ा साला को फोन है, जणे ही पैसा मांगे, वो हमेशा पैसा ही मांगतो रेवे। सोचो काई हो, पैसा भेज दो, लो भाई साहब लाइन माथे है। म्हारे कन कोनी कोई अबार पैसा, फोन काट दो। अरे बेने जरूरत है अबार, है जित्ता ही दे दो, नी वे तो कोई कनू मांग तांग रे दे दो, जरूरत है जण फोन करियो थाने। अरे तो मैं कोई अठे धर्मशाला खोल रखी हूँ की, हैं, सबकी जरूरत पूरी करवा के वास्ते? Oh no! कह दो भाई साहब ने, कोनी म्हारे कन कोई पैसा। बेने सुणीज जाई, धीरे बोलो। हाँ तो छो सुणीज गी तो, हैं? मैं अठे कोई पागल हूँ की जको ने जद देखो जण फोन आ जावे, पैसा दो, पैसा दो। म्हारे कन कोई पैसा कोनी है, मना कर दियो थांके भाई ने। हेलो भाई साहब, हेलो, हेलो। मने लागे थांकी आवाज सुणीज गी भाई साहब ने, फोन ही काट दियो बे तो। मना कर दियो ना मैंने, बस कोई ज्यादा कहबा की जरूरत कोनी, करबा की जरूरत कोनी। सारो दिन फोन कर दे, पैसा, पैसा, पैसा। वास्तव के मायने अब तो मने लागबा लागो के कलयुग आईगो है। बड़ो भाई लाई छोटा भाई ने फोन करियो के कोई पैसा की मदद करी। थे यान का छोटा भाई निकलिया के खुद का बड़ा भाई ने रुपया देबा हूँ मना कर दी। अरे कम से कम बात तो कर लेता। काई? कित्ती उम्मीद हूँ फोन करियो थांको भाई थाने। म्हारा भाई साहब को फोन हो? और नी तो काई, पछे म्हारा भाई साहब को फोन है? म्हारा भाई साहब तो थांकनू पैसा मांगबा ने फोन करे कोनी, थांका ही मोटोड़ा भाई को फोन हो, थांको फोन लाग्यो कोनी हो, जण म्हारा आला फोन पर करियो, बेने अर्जेंट जरूरत ही। म्हारा भाई साहब को फोन हो? पर थे तो यान का बोलिया कि भाई साहब तो फोन ही काट दियो। हे भगवान, कित्तो बुरो लाग्यो हुलो भाई साहब ने। अरे तो गंवार, पहले क्यों कोनी बतायो कि म्हारा भाई साहब को फोन है? लो थे, अब थे मने कने पूछो कि कुण का भाई साहब है, मैं थाने कियां बताऊं? अब भाई साहब तो वे थांका हो चाहे म्हारा हो, भाई साहब तो भाई साहब है, इयां काई करो थे? हर चीज की थाने जल्दबाजी रेवे, शांति हूँ सुणो तो हो कोनी पूरी बात। बेचारा भाई साहब काई सोचता होला। सुबह माँ, अब भाई साहब, माँ ओ काई कर दियो। सुणो जी, बा जीजी के ना एक वॉशिंग मशीन भेजणी है, आपां के लेर आया नी बियाणके की बियाणकी। वो काई है कि मैं आज जीजी ने वीडियो कॉल पर दिखाई, जण जीजी ने बेजा ही पसंद आई, जब बे कियो एक म्हारे भिजवा दीजो ऑनलाइन, तो थे बुक कर बे के भेजवा दियो आज ही। जीजी तो कियो कि मैं पैसा दे देऊं, पर मैं ही मना कर दियो। मैं कियो अब जीजी कनू काई तो पैसा लेवां, थे इयां ही भिजवा दो। क्यों, पैसा काई नीमड़ा पर लागे हैं? Oh no! और अठूं वॉशिंग मशीन भेजबा की काई जरूरत है? थांका जीजी का शहर के मायने काई वॉशिंग मशीन मिले कोनी की? अरे नहीं, नहीं। मने काई कोनी सुणनो, मैं कोई मशीन वशीन कोनी भेजबाळो हूँ थांकी जीजी के बठे। फोन कर कह दियो, अठूं कोई मशीन कोनी आवे, बठे ही खरीद लेवे जू। अरे पहली म्हारी पूरी बात तो सुणो। क्यों सुणूं थांकी बात? नहीं, मैं क्यों सुणूं थांकी बात, हैं? अरे थांका पीरिया काई मंगता है की? जीजी इतनी मंगती है कि वॉशिंग मशीन मांगबा ने अठे आएगी छोटी बहन के घरे। नहीं, नहीं, फोन कर मना कर दो। देखो, थे जल्दबाजी के मायने की ज्यादा ही बोल रहे हो, हाँ, हैं? म्हारी जीजी ने मंगती केबा की जरूरत कोनी है थाने। अबार के अबार फोन लगाओ थांकी जीजी ने और केवो कि मैं वॉशिंग मशीन कोनी भेजूं। मैं तो कोनी करूं मना, थे ही कर दियो मना, मैं फोन लगा दूं। स्पीकर पर करो, अबार बोलूं। हेलो जीजी, ए थाकूं बात करबो चावे, फोन स्पीकर पर करूं, 1 मिनट है ना, चालू है, बोलो। देखो जीजी, म्हार कन अबार टाइम कोनी और ना ही म्हार कन इतना फालतू का पैसा है कि मैं अठीनू अठीने लोगां के वॉशिंग मशीनां पुगातो फिरूं। और और बियां भी है ना, थाने भी थोड़ो घणो सोचणो चाहिजे। काई थे अठे फोन कर कर वॉशिंग मशीन मांगो, हैं? थाने शहर के मायने काई वॉशिंग मशीन मिले कोनी की? बठे ही मंगा लियो, बठे ही घणी वॉशिंग मशीन मिले, जार लियाओ, नी तो ऑर्डर कर दो, ऑनलाइन ही घणी मिले आजकल तो। अठे फोन कर मंगाबा की काई जरूरत पड़गी थाने? भाई, तू मने इयां केवे? मने थारूं आ उम्मीद कोनी भाई, मैं तो पैसा देर मंगा। अरे बेन, तू? मारो भाई यान कोनी। आ तो मारी बेन की आवाज है। हाँ तो थाकी बेन ही मंगाई वॉशिंग मशीन, मारी बेन थोड़ी मंगाई अठे, जो थे मारी बेन ने इतो सुनावा, थाकी बेन के वास्ते भिजवावे ही मैं तो। पहले क्यों कोनी बतायो? बेन, मारी बात सुन, बेन, मारी बात सुन। रेबा दे भाई, अब तू मने की कोनी सुननो। अरे नहीं, नहीं बेन, यान की कोई बात कोनी, गलतफहमी होगी। मैं भेजूं थारी वॉशिंग मशीन, मैं भेजूं। काठी कर राख थारी वॉशिंग मशीन, कोनी चाहिए मने। हेलो, हेलो बेन, बेन, हेलो। काट दियो। बेचारी जीजी। अरे तो दिराणी, पहली क्यों कोनी बतायो कि मारी बेन मंगावे वॉशिंग मशीन? थाने इतनी जल्दबाजी रेवे कि थे आगला की पूरी बात सुनो ही कोनी। मैं थाने बताबो चावे ही कि थाकी बेन को फोन है, थाकी बेन को फोन है, पर थे तो बोलबा को मौको ही कोनी दियो। हैं? पहली माँ, पछे भाई साहब और अब जीजी। हे भगवान, क्यान का बेटा हो थे, क्यान का भाई हो थे, क्यान का? पर एक चीज साफ होगी ए बात हूँ कि मैं थाका परिवार के वास्ते इत्तो सोचूं, पर थाका मन के मायने मारी माँ, मारा भाई साहब और मारी जीजी के वास्ते इत्तो जेर भरियोड़ो है। हैं? अब ध्यान पड़ी मने तो। ओ काई कर दियो? वास्तव में जल्दबाजी को काम तो शैतान को काम हुवे।